नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली अइसन फिल्म जोन राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पुरस्कार से सम्मानित हे। मेहा बात करत हों भूलन the मेज। अब 27 मई को भूलन the मेज छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म ये पिक्चर रिलीज हो जाही। भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा। ये पिक्चर म भकला के किरदार ओमकार दास मानिकपुरी ह निभाए हे। ओमकार दास मानिकपुरी ला ये पिक्चर कइसे मिलिस हे, ओखर फिल्मी करियर का कुछ हरे, एला मेहा आज अपन वीडियो म आप मन ला बताहूँ। कोन मारिस? भकला कोनो ल मार नहीं सके मुखिया जी। फेर आदमी तो मरे हे, वहू हमरे गाँव। कोई भी बात कानून से छुपाना अपराध माना जाता है। ओमकार दास मानिकपुरी के जन्म 1971 म भिलाई के जामुल म होए हे। ओमकार ह पाँचवीं तक ही पढ़े हे अउ फेर पिता के निधन के बाद ओखर ऊपर घर द्वार के जिम्मेदारी ह आ गे रिहिस हे अउ महज 15 साल के उम्र म अपन गांव म अभिनय के बारीकी ला सीखे हे। वो ह फोक थिएटर ग्रुप मंडली म शामिल हो गे रिहिस हे। ओमकार ह अच्छा नर्तक, मिमिक्री कलाकार अउ कॉमेडियन हे। वजह हे कि अब ओमकार दास मानिकपुरी ला देश दुनिया म जानथे। ओमकार दास मानिकपुरी ला ओ समय प्रसिद्धि मिलिस हे, जब आमिर खान के निर्देशित फिल्म पिपली लाइव म वो ह नत्था के किरदार म नजर आइस हे अउ ओमकार दास मानिकपुरी रातों रात स्टार बन गे। पिपली लाइव के किरदार म नत्था के रूप म पहचान बढ़िस हे। ओमकार दास हिंदी सिनेमा के कई टीवी सीरियल अउ फिल्म म घलोक नजर आए हे। वो ह कई ठन हिंदी सीरियल म घलो नजर आ चुके हे। वो ह भारत अउ विदेश म भी अपन अभिनय के कमाल दिखाए हे। यही वजह हे कि आज ओमकार दास मानिकपुरी छत्तीसगढ़ के एक दिग्गज कलाकार के रूप म अपन छाप छोड़त हे। कोई भी बात कानून से छुपाना अपराध माना जाता है। तो संगवारी हो, ओमकार दास मानिकपुरी के जीवन के बारे म आप मन जाने हो। अब भकला यानी ओमकार दास मानिकपुरी ला ये भूलन the मेज के पिक्चर के बारे म जानकारी कइसे मिलिस हे, ओला कइसे ये फिल्म म भकला के ये रोल दिस हे, ये जम्मो बात ला मैं आज आप मन ला बताहूँ। ओमकार दास मानिकपुरी ला हिंदी सिनेमा म एक मशहूर अभिनेता के रूप म पहचाने जाथे। ओखर पास टीवी अउ फिल्म म काम करे के कतको ऑफर मिलथे, लेकिन जब छत्तीसगढ़ म कोई फिल्म या थिएटर म काम करे के बारे म पूछे जाथे, त वो ह ना नुकुर नहीं करे। यही वजह हे, जब डायरेक्टर मनोज वर्मा ह ओमकार दास मानिकपुरी से फिल्म ला लेके गोठ बात करिस हे, त ओमकार दास मानिकपुरी ह झटकुन फिल्म म काम करे बर राजी होगे। ओमकार दास मानिकपुरी ह ये बताइस हे कि जब मनोज भाई ह भूलन के भकला के किरदार के प्रस्ताव लेके आइस हे, त मोरो मन में भी ये विचार आइस हे कि एमा सुग्घर फिल्म बन सकथे, काबर कि मैं ह उपन्यास भूलन कांदा ला पढ़ चुके रहे हों। एखर बाद फिल्म के आगे के काम शुरू होइस हे अउ आज पर्दा म रिलीज हो जाही। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कइसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मोर चैनल म नया आए हो, त बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, काबर कि मैं ह छत्तीसगढ़ के जम्मो अवइया नवा फिल्म अउ छत्तीसगढ़ के सुग्घर सुग्घर लोक कला, संस्कृति व परंपरा ला मैं अपन वीडियो के माध्यम से आप तक पहुँचाए के कोशिश करथों। तो मोर यही कोशिश हे कि आप मन छत्तीसगढ़ के जतना भी कला संस्कृति जोन नंदावत हे, एला आप मन भी जानव। तो मोर साथ जुड़ो संगवारी हो, अउ मोर चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करहू। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कौन सी कंपनी का है? एयरटेल। एयरटेल का तो वो है, ये तो बीएसएनएल का है। भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा।